जी नमस्कार। डोगरी सिक्खने सखाने दे कार्यक्रम बिच तुं'दा सारें दा मता मता स्वागत ऐ। अज्ज बड़ी खूबसूरत जानकारी थुआढ़े कन्नै सांझा करने जा करनी आं। सारें कोला पैह्लें अपने बचपन दियां यादां थुआढ़ियां सारियां ताज़ा होई जानियां जेल्लै अ'ऊं एह् पंक्तियां बोलगी। झूटे झटारे, उच्ची पींह्ग पसारै, पींह्ग झूटा देन गे भाई नौकर सारे। भाई नौकर बड़े नकम्मे, झूटे निं दिंदे लम्मे, भाई नौकर होर रखागे, भाई दादे गी सनागे। इ'यां गै किश एह्दियां गै पंक्तियां अग्गें न। झूटे माहियां, काका भत्तू खाइयां, झूटे माहियां, काके दियां गाइयां, गाइयें दित्ता दुद्धू, काकै भरेआ कुज्जू। दुद्धू गी काका छोलेगा, भाई बिच्चा मक्खन रोलेगा, भाई काका मक्खन खावेगा, भाई पैह्लवान बन जावेगा, भाई उड्ड शमानै जावेगा ते उत्थों परी ब्याही लेआवेगा। बड़ियां खूबसूरत लोरियां न, तुसें सारें सुनी दियां होनियां। और मिगी बी अपने बचपन दी याद ताज़ा होई जिसलै में एह् लोरी दियां पंक्तियां पढ़ियां न। इ'यां गै अगर अस गल्ल करचै डोगरा जनपद दी सांस्कृतिक सग्गोसारी गी व्यक्त करने आह्ले केई जरियें चा लोक गीत बी इक बहुत बड्डा जरिया ऐ, जेह्दे बिच डोगरी दी सग्गोसारी ऐ, समृद्धि ऐ और डोगरा कल्चर ऐ। लोक गीतें दा संकलन, संपादन ते प्रकाशन दा सिलसिला बी लगातार चलै करदा ऐ। इस मौके जनमानस च प्रचलित गीतें दी गणना करना बड़ा गै मुश्कल ऐ, की जे ग्राएं ग्राएं, प्हाड़ें प्हाड़ें, धारें धारें जाइयै फिरना पौंदा। उं'दियां लोक गाथां जेह्ड़ियां अजकल भुल्ली बी गेदे न किश लोक, ओह् सारियां पुच्छियै, परचोल पड़ताल करियै, उं'दा संकलन करियै फ्ही ओह् सामनै आह्नियां जाई सकदियां। बहुत ज़्यादा प्रयास डोगरी च होए बी हैन, बड़ा किश संकलित कीते दा ऐ साढ़े बुद्धिजीवियें। एह् रेफरेंस में डोगरी लोक गीत कताब ऐ इक, ओह्दे बिच्चा लेइयै तुसेंगी सना करनी आं, जेह्दा संपादन कीते दा श्री ओम गोस्वामी होरें। ते एह्दे बिच उ'नें केई किस्म दे लोक गीत जेह्ड़े कि अज्ज खत्म बी होई दे न जां खत्म होने दी कगार बिच न जां किश बिच बिच चला बी करदे न, में उं'दी गल्ल करगी। डुग्गर दे जेह्ड़े अंतरवर्ती जिन्ने बी इलाके न, धारां, ग्रांऽ, बस्तियां गीतें दियें लैह्रें कन्नै गूंजा करदियां न। इसदे च अनंत खजाने न, अनंत मोती न। बस लोड़ ऐ उ'नेंगी चुनियै ते इक माला बिच परोने दी। सन 47 कोला पैह्लें लोक गीत गाने आह्लियां मंडलियां ब्याहें कारजें, फसल राह् गाह् दे मौकै ते कोठे छत्तदे बेल्लै गीत गांदियां हियां। जोगियें जरगाड़ें दियां मंडलियां होंदियां हियां, जेह्ड़ियां कि कारकां, बारां गाइयै लोकें गी सनांदियां हियां। पर अजकल की जे थोह्ड़ा हारा नमां जमाना आई दा, थोह्ड़ा इं'दा प्रचलन घटी पेदा ऐ और एह् सुनने गी, दिक्खने गी बड़ियां घट्ट लभदियां न। गल्ल करचै जे अस लोक गीतें दी, ते एह्दे बिच भक्ति गीत बड़े सारे संकलित कीते दे न। साढ़े जेह्ड़े मन्ने परमन्ने दे राइटर्स न, उ'नें बड़ा कम्म कीते दा ऐ इस फील्ड बिच, और वाकई उं'दा जेह्ड़ा योगदान ऐ, ओह् काबिले तारीफ ऐ, की के अपने साहित्य गी सहेजना, संभालना, ओह्दी साज सांभ करना राइटर दा फर्ज होंदा ऐ। और ताकि एह् इक विरासत जेह्ड़ी अस अगली पीढ़ी गी देई सकचै, नमीं पीढ़ी तक पजाई सकचै। इसदे बिच संस्कार गीत केई किस्म दे न, जि'यां कि ब्याह् दे गीत न, ब्याही, बधाई, म्हेरा, घोड़ियां, सुहाग, जागरना, केई किस्म दे गीत दी कलैक्शन कीती दी ऐ साढ़े कवियें। केई अस सुहाग दिक्खने, जि'यां इन्ना चिड़ियां दा चंबा ऐ, बाबल असें उड्डी जाना। एह्दे बिच थोह्ड़ी हारी असें पंजाबी छटा बी लभदी ऐ। ओह् की लभदी ऐ जे जेह्ड़े साढ़े बन्ना जेह्ड़ा पंजाब कन्नै लगदा ऐ, उत्थै डोगरी उप्पर पंजाब दा असर आई जंदा, पर इ'नें गीतें दी रूह् जेह्ड़ी ऐ, आत्मा जेह्ड़ी ऐ, ओह् डोगरी गै। इ'यां गै संजोग शंगार दे बड़े सारे गीत न, मिलन दे गीत न, जातरा गीत, कुंजू दे गीत, हरनी दा गीत, मिलन दे गीत, फिर डोगरी टप्पे न, रूप सरूप वर्णन न, ते गैह्ने बंधे न, उं'दे उप्पर बी गीत लखोए दे। दिक्खो, किन्नी अच्छी विरासत ऐ साढ़ी। चरखा गीत न, झारी गीत न, घड़ा बर्तन गीत, पक्खरू पखेरू गीत, फल फुल्ल गीत, और रुक्ख बूह्टे, मौसम बसैंत बरसात स्याला, केह् किश निं बोलदा ऐ। डोगरी दी हर चीज बोलदी ऐ। इत्थै घड़े बी बोले दे, इत्थै भांडे बी बोले दे, गैह्ने बंधे बी बोलियै गाए दे न। और हर जगह डोगरी दी आत्मा जेह्ड़ी ऐ, बस्सी दी ऐ। इ'यां गै अस अगर बजोग शंगार गीतें दी गल्ल करचै तां सतबंती नारें दा मंदा, सज्जनें दी बिरा ते प्योके दा मंदा, इस किस्म दे गीत परोए दे न साढ़े, मतलब एह् गाए दे न, प्रचलित न और इं'दा संकलन कीते दा ऐ साढ़े कवियें, आदरणीय बुद्धिजीवियें। इ'यां गै लोक जीन गीत न, ओह्दे बिच आई जंदे करसानी, खान पान, कंढी दा जीन, रैह्न सैह्न, सीना परोना, शकार, ग्राईं मसले, मेला, लोक नीति, लोक विश्वास। दिक्खो जी, केह् किश निं ऐ, सब किश ऐ साढ़ी विरासत बिच। इ'यां गै खेढ गीत न, कुड़ियें दे खेढ गीत होई गे, राड़े, नराते, लोह्ड़ी, लोह्ड़ी दे गीत जेह्ड़े न, ओह् सारे गै रली मिलियै गांदे, मुड़े बी गांदे, हिरन गीत होई गे, कम्म करने बेल्ले दे गीत, टापू लुत्ते दे गीत, और पंजीकड़ा दे गीत न। फ्ही इ'यां गै जागतें दे गीत किश बक्खरे किस्म दे मैंशन कीते दे न। लोह्ड़ी गीत, बांटे दे चोट, संतोलिया, अद्धी छुट्टी, पैसे गुत्ती, दिक्खो किन्ने खूबसूरत टापिक लैते दे। कोडी डिच, फिर कोडी बाडी, फिर माल चराना, गोल गत्ता, डंड पला, अत्तर पत्तर, तित्तर मोर खड़म्बा, बित्ती डंडा। इ'यां गै ञ्याणें दे खढाने दे गीत, जि'नेंगी अस लोरियां आखने आं, और लोरियां जेह्ड़ियां न, उं'दे बिच बड़ियां दुआं, बड़े सारियां सुक्खनां सरीनियां, नानियें दादियें दे प्यार, बुआं दे, मामें दे प्यार, सारें दे प्यार उं'दे बिच घुले मिले दे होंदे न। रलियां मिलियां लोरियां न, किश जागतें दियां लोरियां, किश कुड़ियें आस्तै बक्खरियां लोरियां न। इ'यां गै जादू जड़ियें सरबंधी गीत न, शिवजी दी कारक, माता दा आह्वान, मसान गीत, मसान लोरियां, मुहारां, लैह्र गीत, जादू दी लैह्र, केह् किश निं ऐ। साढ़े खजाने इन्ने जैदा भरोते दे न कि बस जरूरत ऐ थोह्ड़ा हारा उ'नेंगी दिक्खने दी और उ'नेंगी थोह्ड़ा हारा अपनी अगली पीढ़ी तक पजाने दी जरूरत, अपनी अगली पीढ़ी गी जगाइयै इस तरफ उं'दा रुझान करने दी जरूरत ऐ। इ'यां गै भैरो दी लैह्र, खुशी दी लैह्र, इस किस्म दे गीत लखोए दे न। फिर रले मिले गीत न किश, परब गीत, जेह्दे च लुहानियां आई जंदियां, थाह् थाह्रें दे नाएं आह्ले गीत, मतलब गीतें गीतें बिच गै थाह्रें दे नांऽ तुसें लब्भी जाने, घटना गीत, समें दे सुर, एह् सारा किश डोगरी ने बन्नियै रक्खे दा ऐ अपने खूबसूरत रंग बरंगे रेशमी डोरियें कन्नै इ'नेंगी सांभियै रक्खे दा ऐ। इ'यां गै नाते रिश्ते गीत न, खाक सरबंधी, ननिहालियें दे गीत, शरीक, पति पत्नी, सस्स नूंह्, भैन भ्राऽ, मां पुत्तर, देर भाबी, फिर भ्राऽ भाबी ते भाबी ननान। इ'नें विशें उप्पर इन्ने जैदा गीत लखोए दे कि पढ़ियै मज़ा आई जंदा और अपना जेह्ड़ा साढ़ा कल्चर ऐ, ओह् असेंगी जड़ें तक लब्भी जंदा ऐ इ'नें गीतें च। एह् ही मेरी अज्ज गल्ल बात साढ़े डोगरा लोक गीतें पर। अगले बारी, अगले हफ्ते में किश होर नमां टापिक लेइयै आगी। उसले तक मी इजाज़त देओ। बहुत बहुत शुक्रिया। धन्यवाद।